आज तो लड़ाई होगी म्हारी। कई बात करे? म्हारी न म्हारे दोस्त री। चेपा। स्वागत है भाई हाउसिंग बोर्ड हूँ। राम राम भाई सबने, मैं हूँ लोकेश, स्वागत है आपरे एक बार व्लॉग में। टाबरिया है भाई स्कूल, ये आवाज कम कर दो। हम यार हाउसिंग बोर्ड रो सेक्टर तो भाई भगवान जाने कई ठा कियो है। मैं तो सेंट्रल एकेडमी हूँ श्री हॉस्पिटल जाणा इने। अरे यार, एक तो अठे पार्किंग घणी थोड़ी गिरे नी, बाकी कोई 2 मिनट लागी, रोड माथे खड़ी कर दूँ। छुट्टी हुई है भी कि नहीं हुई है? टाबर यार, एक तो यार स्कूल वाला है नी, प्राइवेट वाला, ये तो बाहर वे नी बैग रे, मैं एक दिन बुलेट लेने आयो तो कोनी हुई हाली छुट्टी। अठे कई यार, एक हैंगो मोटी देण बताऊं, लेडीज ले लेन आवे कारां। लेडीज रो कई सिस्टम होया करे गाड़ी चलावण बताऊं। वे होचे कि मैं इंडिकेटर दे दियो नी, तो हम लारे हैंग पूरी धरती रुक जाला। वे वण वास्ते खुद रा नियम ही चलिया करे भाई। अंदर जाओ ना। यार, टाइम तो ध्यान है कोनी, मन लागे 2:15 बजे छुट्टी होवे। जल्दी आई गयो मैं 10 मिनट। मैं तो हमेशा लेट हूँ कोनी, मैं सिस्टम ध्यान है कोनी तो अंदर जान लियो मैं तो। वठीन ढूंढ रियो हूँ। टाइम टेबल सही कोनी था स्कूल लौटी ना। चलो, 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 चलो। है? टाइम टेबल सही नी पड़ा स्कूल रो। कितनी बजे आ रहा? कई रे? मैं कणी है आज? आज तो लड़ाई होगी म्हारी। कई बात करे? म्हारी न म्हारे दोस्त री। चेपा? हाँ। तो? लेकिन मैं मारू कोई बीच में लड़ रियो तो वो दोस्त बीच में आई गयो। तू क्या तो बार फिटनेस करता? करूँ? हाँ। मास्टर की नी करनी तो बता दे। मास्टर ही नहीं। गाड़ी में बैठा न कैलाणा छोड़ना जाऊं। हाँ यार, परसों ले तू कमान संभाल। संडे ने दिन कैलाणा हाला। ये तो गाड़ी रख रख जा पर बैठे बोलना। एड़ा ही जाए मारे, देखो। आ जा रही है नी, आ छोरी जा रही है नी, इन्नीस दोस्त मारू लड़ी है आज। छोरी लड़ी छोरो? छोरी। छोरियों कोई लड़े बड़ा? हाँ, मैं तो किनू लड़ लूं। छोरियों नहीं लड़ना, छोरा ने ठिकाना मुका ही मुका। मारो दोस्त बोले कि थप्पड़ टेक दूंगा एक दो। अच्छा। जब ठिकाने लगेगी। आज तो स्कूल में मोटरसाइकिल लेने जाणो सही रहे। इतो ट्रैफिक पड़े नी भाई अटे, गजब ही। अरे यार, स्कूल दिखो मैं। आ देखो भाई, Orchid Central School of Excellency। Orchid Central School of Excellency। Central Academy है भाई, गोली मारो नहीं तो कुण लंबो यार। इतना लंबो कौन याद रखे? आटी ने अभी राजीव गांधी कॉलोनी। और अटीने कई है, बता, रास्ता बता मने। अटीने है अपने टैक्सी वालो। अरे कई टैक्सी वालो? देखो नी। क्षेत्र कई है वो? हैं? हाउसिंग बोर्ड ही है वो। हाई स्कूल में सेक्टर कियो लागे? सेक्टर। ठा ई कोनी नहीं? 9 सेक्टर। ओ थोड़ी यार, 9 सेक्टर। वसुंधरा का नहीं है, 9 सेक्टर वसुंधरा में, ओ देखो, 9 सेक्टर। ओ भैया, देखो, वसुंधरा हॉस्पिटल है प्राइवेट। 9 सेक्टर है नहीं आते? सेक्टर फैक्टर ठा कोनी यार, कुण याद रखे? 21 मोड़ जरूर ध्यान है भाई, 21 सेक्टर घर कने है जिको। एक 16 सेक्टर ध्यान है रावण बड़े जिको, बाकी यूं जगह वहाँ जाना, यूं कोनी ठा, वो कियो है, वो कियो है। ये तो हम पर ध्यान राखने कई करनो। लोकेशन मात पहुंच जाओ और हमें कई करनो। और? हेलो, क्या जो खानो के बनाया? खानो यार, मार में एडी भूंडी हुई। मैं सुबह उठ छोला भटूरा लेन आयो। हाँ, ठीक है नी, लेन आयो न घरे खा भी लिया न व्लॉग ही बना दियो। पछे मैं रसोई में गयो नी, मैं देख नाश्ता वास्ते पड़ियो वेला, तो उन ढक्कन आगो लियो तो चिनार सब्जी बनी उड़ी, काले चिना। मैं क्या यार छोला खाया था, छोला न चिना बच गई भाई, भाई जे। ये मैं एड़ा सेक्टर ही सेक्टर एड़ा, एक तो कुछ सेक्टर एड़ा है, जैसे 16 8 ना हामी 17, यूं भी है। मंडी आई छी। अठे भी आवण वाला समय में है ना भाई। ब्रोही, हाँ, वो अठीने आगे फ्लैट व्लैट बणावण मन लाग रही भाई, तैयारियां चल रही है, वोट वोट लागो है ये, ओ। लिखेड़ो कोनी। बिल्डिंग कोनी भी गिर सके नी आता है। ए जर्जर होएड़ी भाई, किण टाइम भी पड़ सके। बिल्डिंग वाला ने सबा ने नी, मतलब कोई है नी, मैन की किनी बणाएड़ो। तो भगवान से उन्होंने कचरो हटवाणो चाहिए, जगह टाइम की करतो रहे, समझ में नहीं आवे, इतनी गंदी स्मेल आवे अठीनो। अरे मार, मैं बुलेट लेन आऊँ तो अठीने आऊँ ही कोनी, उठीने रस्तो चेंज कर दूँ। स्मेल आवे बहुत गंदी माँ। शमशान वाला रस्ते में आवो। हाँ। इन बीचे तो भाई शमशाना साफ है, शमशाना में जब रहना। हाँ, लेकिन बारिश टाइम नहीं सही है। हाँ, बारिश टाइम और खाडो पड़े जिको। सर्दी भली आ गई भाई रे। और गाड़ी में तो भाई वास्तव में ऐसी सही जहाँ कमर यूं ही गिली होवे। आज मारा दोस्त सब जैकेट उतार दिया, मैं भी उतार दिया था। पछाड़ो ही लागे है, पाछो पहन के देखी। यूं, हाँ, दोस्त स्नान करना आवे के नकली स्नान करना आवे? स्नान करना आवे नी। क्यों नकली? वो मने नहीं जानकारी। तू कहवे कोनी क्यों स्नान करना आवे? मने तो लागे था मेड़ में ही स्नान कोनी करना आवे। हैं? अटू आएंगे काली काली। हाँ, जन भाई यूं जावे उठने, स्नान कोनी करे। हाँ भाई, फेमस है अठे ये, अठीन देख जा, केबिन है, चाय रो। ओ, गयो पर उठने। एक आ सब्जी मंडी है, उसमें बोर्ड रुपया। नकली। चल्लू तो नहीं है। नकली है बस, चल्लू को टोई। हेलो, किधर तुम्हें दादा और वो सब करने आई? शाम रा आई। शाम रा कितनी बजे? वो तो मन ठा कोनी आई शाम रा। उन दिन वाला टाइम ही जाई। हाँ, जल्दी आई। हाँ, अच्छा, ये देखो। आज पता करनो कई है, हाथ वाथ मिलाना है। हाँ। खाना वाना खाने रवाना हो जाएगा। बस। 4 बजे तक आ जाएगा। वो भी उठे 12 बजे, तो एड़ी नूनी बात कर रही है। धने जाना है बाल दे उन्हें। बच्चे आज वटे मत कई लीको वीडियो डालो जने। प्रिंस की लड़ाई हो गई स्कूल में। सही है? के यूं लिखो प्रिंस लड़के आ गया है स्कूल में। तू क्या है जो लिख दूं? कि लिख दी यानी प्रिंस लड़के आया है स्कूल में। अच्छा। चलो भाई, चल रहे। क्या करनी है फर्जी? एक तो अठा इन रोड माथे आमी सामी देना नी। रोडा दो ही चलू है, पर बीच में एक वो थंबो पड़े था, आज थोड़ी ज्यादा एक्टिव रहे। आमी सामी वाले रोड बण्योड़ी है। लग जा चुप। हाँ। अगर अठे गाड़ियाँ चल रही है और एक गाड़ी इनसे बीच में चल रही है, हाँ। अगर वो थंबा में पड़ी, तो थंबो नीचे पड़ेला या नहीं गिरेला? थंबो नहीं पड़ेला, थंबो बहुत मजबूत है। थंबो तो नहीं पड़ेला, लेकिन आदमी जरूर ऊपर जा पड़ेला। हाँ। और कार भी। Welcome to Pal road. Pal road. बस वाला री तो कहना मोड़ो है, सिटी बस वाला। करते। ये रेंज रोवर ओवरटेक करते हुए हळो होगो। छोरी चलावे हळी जोई। छोरियां चलानी कठे आवे गाड़ियां। और हमारे में स्टार्टिंग में कहो तो। ले तू अठे ही खाडा। ले। एक फेर आई, एक फेर आई, ओ, ओ। कठू हाल, अठीनो हाल दो। ओ अठे कठे कदे समस्या में थी। सस्ती बस्ती साकल बस्ती। अठे वो देन मिटेला भाई, जद पॉइंट लागेला नी। उन दिन में तो खैर तो की कोनी वे। शाम रे 6 बजे हूँ तो जाम लागणी रोज आवे। और मंगलवार ने तो बहुत ज्यादा ही। बहुत ज्यादा है। टैक्सी वाला कटे घुसड़ी है मडई। ले, ले, ले भाई। यूं तो भले भाई उबा ही रहो। टैक्सी वालो गलत नहीं, सही घुसेड़ी। खेमे का कुआ में आपका हार्दिक स्वागत है। कई है? अच्छा यार, आज एक तो भाई आज टाबरा छुट्टी वाली टाइम, एक शाम रा दिया बत्ती वाली टाइम। थोड़ा अवॉइड ही करनो माथ रोड माथे। आज टाबरा छुट्टी वाली तो घणो की को परेशान करे। और देख, आज एक पेड़ से देख सुनो एड़ो तो। इन्हें घाल दो रास्ता में कि भैया एक वो रास्ते में मरा हुआ आदमी मिला। हाँ। आगे लेगन भाई, पीछे उभी करी है। लो भाई। एक्सयूवी। आई क्या करो? कटे? अब आ रही है, हमारे आगे खड़ी थी एक्सयूवी। कोई थानी एक्सयूवी। कौन सा मॉडल तो? की XUV कोनी, कोई दूजी गाड़ी, फ्रॉन्क्स ही, फ्रॉन्क्स। हाँ। मने XUV जड़ी। मैं परो इने बांधन आयो, मैं कियो सालो भाग जाला आडो खोलतो ही। गाड़ी पाछी मैं घाल ले, आडो खोल दीजो। छोटे दादा भी गया। जितना लोग पहला गया, सब गया, मैं ही नहीं गयो। चलो भाई, ठीक, बाय बाय करता। हाँ, बाय बाय। चलो भाई, मिलते हैं अगले व्लॉग में। राम राम। अगले व्लॉग कब बनाओ? हमारा तो 3:25।